ठूती पड़गी, वो ले लाऊंगी। अच्छा, ला बैग मन्ने दे, चल भीतर। चल। वे तो लड़ते री लड़ते बिछड़ गए। हाँ, ठीक हो माँ। ले बैठ, मैं तेरे खातर पाणी ले आऊँ। अच्छा, ले आ, ठीक है। ले, पाणी पी ले। फ्रिज कर लिया। चा बना ल्याऊं के तेरे ताईं? ना भाभी, चा ना बनाइए, ठंडा पीता आई हूँ अड्डा पे। चल ठीक सै, तो तू आराम कर ले। अच्छा। सांझ नै बतलावांगे। ठीक है, मेरा भाई कड़ै गया? ए, तन्नै तो बेरा सै तेरा भाई जमींदारां का के हाल हो रहा सै। वा जीरी काट तो ली अर वा मंडी में न्यू हांडै है रुलदी, उनका कोई रेट ना शेट नी। तू चिंता ना करे, आराम कर ले तू, सांझ नै बतलाएंगे। अच्छा, ठीक है। ले। ठीक है, मैं आराम करूँ। देखिए री, बाहर घंटी बाजे, कुण आया है? कौन है? देखिए। इब्बे देखता हूँ, कौन आया। काली तै चूड़ी री नणदी ना पहरूं, काली तै चूड़ी री नणदी ना पहरूं री नणदी। हाँ दी, दे दो थे। ए बेटी, रजाई चाहिए थी, म्हारे रिश्तेदार से आ रहे थे। म्हारै तो नी रजाई लुदोया। हाँ, ये किसी छोरी। आ, ये कौन थी? ओ थी छलेच की बहू। के कहवै थी? रजाई मांगै थी अपनी। फिर तू क्या बोली? मन्नै कह दिया, कोनी म्हारै रजाई लुदोया, अब तू देवा अपनी रजाई। ए बावली नणदी, तन्नै जवाब भी नी देणा आता, न्यू नी कह्या करते। और के कहूँ? न्यू कह देती, म्हारी रजाई का तो लोगर टूट रहा है, उसके तो तागे लिकड़ रहे हैं, उसकी तो काढ कर रुई पिनवाण खातर दे राखी है, उसका तो गले पाट रहा है। ठीक है भाभी, आगे तै कोई मांगण नै आएगा नी, उत्ते मैं यूं ही जवाब दे करूंगी। ठीक सै, जवाब देणा सीख ले बावली, पढ़ ले। ठीक है। ए प्रीति, देख का ये कौन आ रहा है? इब तो ना दिया। घंटी बाजे, जाइए। जाऊं। अड़िए गली मेरी नणदी मन रा फिरे, अड़िए गली मेरी नणदी मन रा फिरे। री नणदी मन रे ने ल्याओ ने बोलाए, चूड़ा तो हाथी दांत का। के कहो थे? छतरी चाहिए थी थारी। मेरी सुन लो जी बात, म्हारी छतरी का तो लोगर टूट ले, अर उसके तो तागे निकल ले हैं, अर उसका तो गला भी पाट्या पड़ा है, ठीक है? कमाल की छोरी है भाई। ए, कौन था? वो था नन्नू। के कहवै था? नू कहवै था, थारी छतरी दे दे। फिर तू के बोली? फिर मैंने कह दी भाई बात। कौन सी? कौन सी तन्ने बताई थी। ए, फिर भी के कह आई? कह दिया मन्ने तो। मैं बोली, म्हारी छतरी का तो लोगर टूट ले, उसके तो तागे भी निकल ले हैं, अर उसका तो थाला गला पाट ले। हे, तन्ने जवाब भी देणा नी आता। न्यू कह देती, म्हारी छतरी की तो तार ही टूट रही है, उसका तो लोग खराब हो रहा है, उसका तो कपड़ा पाट रहा है सारा। ठीक है भाभी, फिर आगे तै कोई कुछ मांगण आएगा नी, उतना यूं ही जवाब दे करूंगी। ठीक सै, पढ़ ले। ठीक है। बहुत बुरा। ए ली भाभी, ए ली भाभी, उरै आइए। हाँ, इब के कहवैगी? उरै आ। देख, देख, मैंने गाना लिखा। तू गाने लिखै सै अक पढ़ै है? ओए, सुन के तो देख। सुना। पतला, लदोली पतला दुपट्टा तेरा मुंह दीखै, मुंह दीखै, तेरा मुंह दीखै। आंदी भी है। बीए में होगी या बच्चा बुद्धि नी जावै तेरी। ओए, एक और लिख्या, मेरे बचपन तू जा, जा जवानी टोले आ। डट जा, डट जा। देखिए बाहर कुण घंटी बाजे है। ओहो, इन आण जाण आळां नै और खा ली मैं तो। ए भाई, देखता हूँ कौन है। नणदी चूड़ी ने लीली मेरी। मेरे दादे एक बार थारी लालटेन मंगावै था। अच्छा, मेरी सुन ले भी बात, म्हारी लालटेन की तो ताली टूट ली है, अर उसका तो लॉक खराब हो लिया है, अर कपड़ा भी पाट लिया है। या किसी छोरी है, तोतन बाजा। ए, कौन था? ओ था मौजी। वो के लेण आ गया? ओ लालटेन मांगै था। फिर तन्ने के कही? मन्ने तो न्यू कह दिया, म्हारी लालटेन की तो ताली टूट ली है, अर लॉक खराब हो लिया, अर उसका तो सारा कपड़ा पाट लिया। ए, तन्ने तो जवाब भी देणा नहीं आता, न्यू कह देती, म्हारी लालटेन की तो चिमनी फूट री है, उसका तो तेल भी सापड़ रहा है, और नहीं तो न्यू कह देती, उसकी तो ढिबरी फक फक करे है। ठीक है भाभी, चल आधा घंटा न्यू बता दे चलूंगी। ठीक सै, तू पढ़ ले, मैं काम करूँ सूं। मैं तो फोन में लग गया। ये दोबरा लेके दे दिया यो, पढ़े कोनी, पेपर नजदीक आ रहे सैं। देखिए प्रीति, कौन है? देखूं, ये म्हारा तो आनदान आला को लाला पले लगा। री नणदी धोळे मेरे राजा जी के दांत, बलम जी के दांत, चूड़ा ते हाथी दांत का। री नणदी मन रे मेला। नमस्ते। ते काम फल कर। खोजी है घरां? ना, उसकी तो चिमनी फूट ली है, अर तेल भी खत्म हो लिया है। अर उसकी तो ढिबरी भी फक फक करे, ठीक है? ए भोली छोरी। काली ते चूड़ी री नणदी ना पहरू। कौन था? ओ था जसमेल। के कह था? मेरे भाई ने पूछा था, न्यू कह फौजी है के घरां। फिर तू क्या बोली? मन्ने तो कह दिया, फौजी की तो चिमनी फूट ली है, अर उसका तो तेल भी खत्म हो लिया है, अर उसकी तो ढिबरी भी फक फक करे।